तो कैसे फरियाई? 2 आदमी के पहले यहाँ बोलावो, एकर का दंड होई। अच्छा ई बताई यार पहले सलिए नुआ के मरलसिया हम कहे रखी के गो लइका बा अगर एकरा से ये अपने मने देला हमन के हमाक मरल बनी जीजे के नेल बन त मतलब केहू कुछ बोल तू यही खती आइल बड़ू हो लइकन के बहकाए खती गांव घर में हम लेकिन के बहकावत नहीं अपन लेके के पतियात न रख मुंह उठा के आगे लहर जा कहते लु बड़ा तो हक छोटी गो बात है आ देइए देला गलती लेके गलती करबो करी चोरी से जोरी दोनों बाटे गलत का लिखले बा सरियन में गो लिखले बा शहरिया के तू समझ तो कर उमर बाटे सर देवे खती अरे आज तो हत्ती गो लइका होता रसन तोन मोबाइल देखत रसन बतावा की गली में जात अली आई छत के ऊपर से इनकर आगे गिरावता हां हाथी को लइका था तो घंटा भर के बात जानत लोग मेरे घंटा भर के लइका बात हमन लइके बा आज भीतर से आन हो गइल बा आदमी नहीं है तो समझा आज के बाद हम आगे बात नहीं बढ़ाओ तो इतना बचुका जी हां और नहीं तो अब जान लगे आगे का हो तो चुप रही यहन तो मारम दुआरे पे जहन तो मारम एक छमेटा ठीक बा जाई हम समझा देते समझा दो बढ़िया से तू के बेटा सीख जे बाबू आज के बाद ऐसे कहलो तो और सीख हम जी ले आइलो तो समझ ली तरह गुरियो मारम ना खारा में ढूस के कुछ ले आइलो रहन तो तरह गुरियो गुरे काट के फेंक दे हम समझ लियो चल घरे तो काची दे ले बा देले बाटे बता तू लब लेकर देले बा एकरा नाम से कहत कुछ नहीं दे अल्लाह है पढ़ता चांदनी चांद से होती है सितारों से नहीं मोहब्बत से होती है हजारों से नहीं प्यारा करण अरे नतिया का लिख के देले बड़े रे हिती गो बाड़े आ लेटर देबो तरे के बुझा गल बोल रही है बुझाई हिती गो बाड़ा नोटू को चोरा लेटर चलता र देबते आगे कहता रह कि एठी पापा खोला खिलावत तरन बाजार में लड़की के आ तू का न तू करता रह हां चलो तारा लेटर देबते मम्मी ले ना पहले आंख मार रही हमरा पर अब ना वैसन काम करबे ना। आंख मरलो से या त हमरा से कहेला नु तू लेटर दे देबे लिख के सुना का ऐसे ना फरियाई